माइनर बात तो नहीं बनी चाहे देख ले कौन जब आदमी के एक्सीडेंट होला गोड़ टूट जाला आदमी के गोली लागेला आदमी बाँच जाला तो लोग का कहले कि जाए तो बाबू होनी हो ई होनिया एक दिन होइए के रही कोनो ना कोनो बहाना से एगो हरकत रहे हर तो उम्र बढ़ गए दुश्मन सब मर गए बाबूजी के लिखा रहे अरुण भैया के गाँव में तो बाबूजी से मिलब जरूर है जहिया तू तो बहुत रुपया सके तू बोला देले बाबूजी के लिखल गीत है होनी के ऊपर अपना से करब भले लाख चतुराई होई बाकी है जवाब सही है रघुराई उनका आगन केहू के ना लोही सुगन वाले दुनिया तो होइए सुगन वाले दुनिया तो होइए भोला बाबा मालिक की कहियो भड़कावे खाती कही दी है कि गोलू और तहरा पीछा पड़ल में ध्यान दियो हम कहो के भोला बाबा फलानवा रे पीछा लगल बा ध्यान दे बाकी ऐसा होला ना कुछ ना बिगाड़ी के हूँ जय हो पाछा तहरा लाभ के जाए जब होई तो बचब न भाछी सरकार सबरे वही बोलिका उनके लोगे बाते खाता वही सुगन वाले दुनिया तो होइए एक और लाइन बात जाए के बकवास के करा राजन भैया जाए के बकवास के करा कामना हो पीढ़ी केहू नहीं जानत खाली जानस बाकी जाइबा कब जाइबा पूजी जाए के कजहिया और जहिया उनका मनावे वजली है बाबा दादा अरे कवनो शहर में लुका के कहां जाइबा रहबती
होलिया तो होइए जीवन एगो फैक्ट्री है। फैक्ट्री में आना जाना लागल बिया, निमन काम करे के बाद भिखारी बाबा कहबे कहनी कि गोतिया नैया केहू नहीं अपन स्वार्थ बस के भाई, गोतिया नैया केहू नहीं अपन स्वार्थ बस के भाई। आ डार के डोरा तब कट जाई है जेकरा लिखल बस खाई रे सजनिया, अभी तो लोगवा भरम में भुलाई। आना जाना चालू अदिति इनकमिंग आउट गो, आना जाना चालू अरुण भैया, आना जाना चालू कारखाना रही रोक के पारी छुट्टी होई ड्यूटी से सो होलिया तो होइए होलिया तो होइए बोली राजा राम रामचंद्र के त्रुटि के क्षमा। और आज देव कुमार सिंह जी, राम कुमार सिंह जी के तरफ से माता जी के श्राद्ध क्रम में जोन आयोजन भइल, जोन गीत संगीत भइल, बड़ा ही हमनी के नजर में सुंदर भइल, साफ सुथरा भइल। माता जी के चरण में श्रद्धा सुमन एक बार फिर से अर्पित करो। माता जी के कृपा पूरा